के ठन निकाले? 1 किलो भिंडी। तोरे कइसन फंसत हे, चारा मुनी मिला अच्छा। कइसे धनेश, फंसत हे का? अरे नइ फंसत यार, सारा मन ठुनक ठुनक के भागत, भाव बाढ़ गे ना। अउ सुबह सुबह मोर गरी म कुकुर मूत दिस यार, बसिया गे जान। वो तो बहुत दिस, बहुत। हाय, हाय, हाय। धनेश, ये मोला दे दे रे, पर आधा आधा मार। निपोर के आधा आधा मारबे, आय। एक ठा लोकन के फंसे ते तोला दे दूं, झूठा समझे, दारू के लालच में तोला दूं। भागो ती, चल अपन काम देख, चल, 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 चल। दारू के लालच देवत हे। भारी चिपास आदमी हे। मोर तिरन चतुराई करथे डोकरा। बाबू, बाबू, मछरी खाबो का? अरे भाई, तोरो काबर मन रहा हे? कइसे जी, मछरी बेचत हव का? 1.5 किलो हे, ले जा, 200 दे दे। नहीं पापा, मर गे, नहीं लेवन। अरे कहाँ मरे यार, चो ये दे बेटा, अभी तो निकाले हों, हैं? 5 मिनट होवत हे, छटपटात रहिसे। त कइसे अकड़ गे? अरे कहाँ अकड़े हे यार, हैं? तो लेना कि नहीं बे, हैं? साले, चेक कर ले। रहा तो देखा। मोनी में लगा क्या किया? आय, पापा जिंदा हे, ले ले। अब तो लेकर मारहूं त मार दिस। हट बे।